आगा कयां के कंबर में वन व्हीलिंग दौरान मोटरसाइकिल पुल से टकराइजण सबब नींगर फोत वियो है। अफ़सोसनाक ख़बर है अवां सां शेयर कंदालू। कंबर में वन व्हीलिंग दौरान मोटरसाइकिल पुल से टकराइजण सबब नींगर फौत थी वियो है। ब्रेकिंग न्यूज़ है अवां सां शेयर कंदालू। नींगर वहीद माची जो लाश घर पहुंचण ते कोहराम मची वियो है। बिल्कुल नाज़रीन अवां खे ख़बर ॾियूं पिया कंबर में वन व्हीलिंग दौरान मोटरसाइकिल पुल से टकराइजण सबब नींगर फोती वियो है। नींगर वहीद माची जो लाश घर पहुंचण ते कोहराम अची वियो है। कंबर मामा की खबर ॾियूं पिया वन व्हीलिंग दौरान मोटरसाइकिल पुल से टकराइजण सबब नींगर फोती वियो है। तफ़सील मालूम कंदासीं। कंबर में हाकिम खास के लिखा। जी हाकिम अपडेट कजो कहिड़ा तफ़सील आहिनि। जी कंबर लाड़काने रोड ते नौरंगवा बरसा वन व्हीलिंग दौरान 15 सालन जो नौजवान आ वही माजी जेको आहे त उहा नौरंग जी पुल सां टकराइजी सख़्तु ज़ख़्मी थी पियो ऐं उहो मौक़े ते ई फोत थी वियो जंहिंखे ॻोठाणा ऐं रोडवार जेके आहिनि त उहे अस्पताल खणाया जिते कार्रवाई करण बाद जेको आहे त वारसन हवाले लाश जेको आहे वारसन हवाले करियो आहे ऐं लाश जेको आहे ॻोठ नौरंगबाद पहुचण ते घर में जेको आहे त उहो कोराम मची वियो आहे। ठीक है हाकिम वॾी महिरबानी अवां जी तफ़सील खां आगाह करण।